ए भैया का भैया अरे मन तनी कैसन तो भइल बा हो। हमारा मन करता कि गांजा पियला से साफ हो जी। का कहत रहा गांजा पियला से साफ हो जाई लाभ तब हम जाते हैं ले ए भैया हां हां भैया रौरा जात तनी घर से जल्दी लेके आ ले होते नहीं हां जात सलाई आ एथु गांजा गांजा बा अच्छी हां दो गोले पई हो आ दो गोले पे आई हां जल्दी आओ फटक से एकदम तले मला जाए कहानी नु खनी नहीं रखले बाटे हमारा भी रहे के नहीं छोड़ा ना खनी मैं उले कहिन खनी खाना बनाइए के लइयन होने से कि जब लेके आई तो जल्दी मल या पी हां से तार बाबूजी आज हनु हां बाबूजी हमारे नहीं घूमेलन तलाशी में रह हम हां देखल जी बारी जानू हां भैया ले आते नहीं आगे लो हां बैठो हां मल गया एकदम गुलधरा कुल में कुल बनाई कुल बा हो कुल गांजा में जाके भर के लाई बना हां सब ओके बा रेडी बा गंजा मु हां सब ओके तब बा तक काम में बा एकदम ढका के चलो भैया ए तू करा गुलधरा बाबू के तटी तोन भाई हां बाबूजी के ताके के बा हां बाबूजी के देखे के बा ना तब जहुआ दिहन एनिया आवेलन अतना बेर टाइम भइल ले अभी वहां के सुतल हो है ना चले सुते वाला ना हो धरा धर पुराना दिन भइलन ठंडा के मौसम बा एमे डालो एमे हैं ना रुको जा धला भी जा करा के यही में डाल के ना धरा के चाहत रहे कोन धरा बोता नहीं बचावा दर अरे इनका से धरता हम धराई अरे तुहनी के नया बाल हम पुरान भनी पुरान भइल पुरान भइल दाढ़ी कोई के बनावे करी तो लगभग ठग देबो धर ना दादा रुको सन उपाय जानते हम बे सुना ना हम डाला में डाला डल देखत रहल जे खाओ सन हम की जाना पसंद आया बाल सन मुंह पुरानिया को देखनी ना हनिया देखत रहल जे हां देखत देखो सन तुहनी के पीला सन चारो हां हम तो पीना ना देखत रहो मारा बारा ना ठीक है पी लिया कोई के नासा हो जी तो बचा हो ना मारा तू पिए सन अरे मारा मर दे लेके आई हे जा ले जाई नु हम देखो बम लहरी अब बम लहरी एगो आगे देखो महरी काला लागता बड़ी धरा के धरम नहीं के नशा नहीं के कर रुक सलाई ना में सुनगल बा रुको सन देखो तो रहता नहीं आओ सुनो बड़ा काड़ा बा होई कहां के माल सब तो एकदम धर भैया लागता धुआं खींच लेता जल्दी मार सन देखता नहीं आउला आई हो अरे ओ इहन नाइ हो फिर है अभी टाइम को सुतल है कमरा किया के गोइल हो यहां तक सुजे देख ल एक घास भूसा खाती यहां देरी ले अरे उ ठंडा के अरे हमार हेलो द सब ना मिक्स ना बात तुम पचा ले बस अरे अरे कहल जा रही गोलजेरी अरे छोड़ा ना उनका के हां हम गा ना पी तो पूरा ना पिहन ना अब हमार लई जल्दी छोड़ा ना तो जल्दी अरे हिंदू खाना के बाबू आज काम का बड़ा चाहिए हम लोग खाना के बाबू देखता नहीं अरे तो चारों मार हम लोग खाना के बाबू के तलाश में रहते हैं हां देखो सर ओए कौन रे ई का करतर छ रे पीछो ने भैया का बैठा ओइरा काटा ना खो खानु काला नहीं की नौकरी की तैयारी करे का ना करे के केना चल रहा बाबूजी अरे तोहनी के दोनों पे दर्शन रे ना तरह के जाको सही समाचार बतिया होतन जाओ सब नौकरी के तैयारी में बैठ के बतिया होते हैं नौकरी करो भाई बहुता ना हां नौकरी करे के जाए खातिर प्लान बनावते हैं एथु के प्लान बातन जब बाहर ना ना जाके ना हां तोहनी के देख हो का देखी कहां कुछ अरे कुछ नहीं के हो अरे कुछ नहीं के हो अरे हो देखो चिलम ले बसली गलती से धरा गुल होई बस हमारा बुझा गई ना भैया तोहनी के गाना पिए तर सब तोहनी के घर
बाबा सुना अब ना आज के बाद ना पियल जाई ठीक बा आज बाद ना कान धरती हो देखो 5 में बैठो 5 में बैठो अब ना आज के बाद ऐसे गलती नहीं करे अब ना करब जैसन गलती अब ना पाँच हो गए 5 हो गई ठीक बा अंदर कुछ ना हमने अंदर स्टेशन काम मत करिए आज के बाद काम नहीं करे कोई ना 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 तो हम लोग गांजा आही कुछ सलाई या गुण दे देला जा बाकी तो हम लोग के घर अब हम कहे तू लोग ऐसे मनवा जाना तो हम लोग के हम देखत नहीं होई बताओ भर्ती पानी नु एक बाजी हमार मरे यार सुन जा चुप सुन जा एक बार सुन जा बाबूजी कइल बन कहे आ एक काम करल जाओ हमनी के अभी चल जा ठीक नु एकदम हमरा दिल धक धक करता एकदम सब जना के तू घर झगड़ा ठीक नु उना सुन जा बताओ चल जा फटाफट आ कपड़ा तू कर जा अबे गुरगे के आ चल जा तो चल जा हां बाहर चल जा बाहर हां बाहर तुम अभी खाए के ना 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 चल जा चल बाहर चल अरे हमरा भूख लागल हो चल भूख लागल बा चल भूख लागल बा होइले चबिया सुनो होइले जोर से भूख लागल बा ओइ देखो मोर भूख लागल बा चल भूख लागल बा चुप हाला मत कर चुप वाला आई तो बुखार कर ये पड़ गेल जा अरे वो हमरा के मिल गई सुन देखो तू बैठा जा हम बूढ़ बन जा तुरी हम जा ए तुरंत भैया तुरंत है हां चल मर देख तुम दीदू को तू ले लो जा सब जना चाबो जा हाला गिला मत कर ना काम से दूध को एगो में दूगो एगो में दूगो भैया कौन दे अरे तू तो मोइले बा हाला मत ए तू अरे हो में ले लो जा दूगो हो में दूगो ले लो जा हेमे तू ले जा अरे देखिए ना अरे हिनी ना अरे मत सो गो अरे ए चुप यावत देखे ओ यावत नहीं के चाबो जा हाली देखिए जा बॉडी पीठ बा आ थाना मत धागा मरते मार लगियो सन बाल पला देखो जा कोई आवत नहीं ना बड़ा मीठ रहा हो बड़ा मीठ रहा और पेट क्या भला हां और पूरा जी और पूरा जी तो पेट दुखात रहे लू चाव ले और पूरा जी भूख लाग गई बहुत चाव ले भैया ए हाला मत कर सन आराम से तना चाव और पूरा जी हां और पूरा की इधर का हालम आए टाउन का के देखिए जा कोई नहीं चल चुप रहा खेतावा वाला नानो आई हो कोना के खेतावा वाला लहसुन रोके दिल बा निकला तो हम चाहते हैं हम का ही पक चलो मियाज मस्त हो गई हां पेट हमारा लगता भर जाइए भाई चल हाल चलो सुन हां भैया हम बुढ़ा दिन का करे जल्दी हम हंसना चाह हूं बैग में धर बैग में अब ना हम हमार लो हां बाद में क्या हो गाड़ी में क्या होगी ना गाड़ी में गाड़ी में भैया देखो उसमें गाड़ी में कहे तो गाड़ी में ना रेलगाड़ी कहता पढ़ल कम हो कम अच्छा ठीक है रेलगाड़ी अच्छा ठीक बा ए भैया आवाज सुनाई लो कोई के या त खुद कोई नहीं चल ना चल दर तरीको तुरंत नहीं होता ना हो ये तुरंत भैया आई तो अरे ना मर दे छोड़ा ना खोगा चल चल जानता आज संता दिक्कत हो जाई चल जल्दी गरुआ ये कल घूमे हम धो के पीस देता नहीं हां धर
मारा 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 बनी सुबह के हां हां मर जाई हमरा मिल रहा था तनिया पंचुचू लागला अब पनिया देख के तू लो ना अभी ना पेट भरता ये जिन बा गोजामे हो जियान मत कर ये चा भजा बाबा कौन हो सर कौन हो सर एक जा क्या बड़ा सर कौन हो सर कौन हो सर कौन हो सर कौन हो सर भैया पकड़ा गई भैया चल उठ चल भैया उठ अरे रुका सब हो जा रुका सब भैया आ जाओ रुका सब पकड़ा गई बा अरे भगला सका रे अरे भैया चल बाबा ना गलती होई चल हम तो है अरे तू रख ना आइए बाबू आइए बाबू तू रख ना आइए बाबू आइए बाबू रोशन रे आइए बाबू अभी चल हत्ता वाले रे चल हत्ता वाले रुक आइए बाबू एक जगह ना आइए बाबू अब ना अरे माई एक जगह अरे माई एक जगह हो कसल अरे माई एक के साथ पहले खड़ा हो कसल अरे माई लेकिन देखो माई रे माई पैसा दे हमार तबीयत ठीक नहीं है ई बताओ सन कि तोहनी के कहला उखतुरे के पहले बताओ भूख लग रे आय तोरा भूख लगा तो कोई के जीविका खराब करबे आय बोला सन है जे हम अपने खातिर न बोले बनी आय कहनी की पंडित जी बतावल जी नु पंडित जी बताओ तो हमनी के मरिहन ना ऐसे कि पंडित जी को मारा पंडित जी तोरी रोवल जाऊ हां चल अरे वो जे का कर ला सन कोई नहीं जब बात कर रही है कि बाबा से हाथ गोड़ गिरल जाऊ आय हो बाबा बाबा ना अब इसन काम ना करो ना करबो सन चल से पहले तो जा खड़ा अरे बाबू अरे बाबू आइए बाबू आइए बाबू आइए बाबू आइए बाबू और बोला सन आ तोन का अरे तोन कौन जात हवा सन एक दिशा से तोहनी के पूछा तनी पहले अरे किनारा सन भैया तू लो बताओ अरे तू है जे कबड़े रे तू कहाँ भेजे बड़े हाँ अलग अलग राशन कर सुनी ना अलग अलग राशन और बगल हट बगल हट तू हाँ तू बोल कौन जात हवे दूबे अरे ई तो बड़ा भण के नाम धरे लागल ई सेठ का को देल सन कौन जात हवे दूबे हवे आबे ना अरे आई तू कौन जात हवे बोल चल ना किनारे खड़ा भागिए लो तिवारी हनी तिवारी तिवारी बाबा तू हम बड़ा भड़ा हवे ना चल चल किनारे तू कौन जात हवे बोल चल बोल हम चौबे जी हम चौबे जी हवे चौबे जी हाँ चौबे जी वो बड़ा भड़ा चल 4 लाख बोल पानी है ये बाबा
पानी है हाँ पाने हैं पानी से तू लागत नहीं खा ना बाबा हम पाने हैं ना ना बाबा हम पाने हैं चल 5 रखी ले ओ युद्ध अरे मारो बाबू अरे बाबू ना घुमरी दादा हमार तो अरे मारो माई अरे बाबू बाबू अरे बाबू बाबू अरे मारो माई अरे बाबू बाबू अरे बाबू भाई बाबू आई चल किनार हो हम तो नाव होई 9 लाख की पिटाई तो हमार हड्डी टूट जाए दिमाग से काम लेबे दो ई तो मरा गेलो सन हमार दिमाग से काम लेबे दो हम तो नाव होई तो 9 लाख की बाप रे बाप गर्दन टूट जाई हम कहीं गांव के पवनी होई ठकुराई वो छूट जाए रुक कर अकल से काम ले तू कौन जात हवे गांव के पवनी है एगो हां एगो का कहला रे देखा तू जरम कर देखा ई कोरामा में है से बाल काटे वाला कोई छी दाढ़ी बना अरे तू तो काम की चीज बड़े काम की चीज बड़े तब एक लाठी ले एक लाठी ले बाप रे बाप जान बोल डाल बा टूटल रे ए बाबा अभी बताओ सन उठा सन उठा सन बोली बाबा चल जाता गलती ना उठा सन कबो नाम जा भागो तो नमस्कार प्रणाम भैया सब आप सबके छोट भाई लौकुश आशिक आप सबके पैर छू के प्रणाम करतनी ई वीडियो में रुआ सब देखल हन जा कि कैसे मतलब ई देखल हन जानू कि चोरी में आइल हन जाऊँ खूब तूरे बाहर जात रहन जाता ऐसे ना चोरी करे के चाहिए और उ आदमी के भी समझे के चाहिए भूख लागल हो यही से तो ऐसा कोई के साथ गलती मत करम जा अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किया कैले तो जल्दी से चैनल को सब्सक्राइब कर ले जा और बेल आइकन घंटी के दबा दे जा ताकि हमने के कॉमेडी वीडियो रुआ सब के पास मिलत रहे तो रुआ सब ऐसा गलती मत करम जा हंसे हंसावे के बनावल वीडियो गइल ना कि कोई के दिल और दिमाग पर ठेस पहुंचावल वीडियो पसंद है तो शेयर कर देव जा पूरा टीम जान लीजिए क्या बोला लास्ट में जय भोजपुरी जय समाज।